जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। पुलवामा मा आतंकी ह पुलिस चौकी मा ग्रेनेड फेंकिस, दू पुलिसकर्मी घायल। शिवराज कैबिनेट ह पास करिस पंचायत चुनाव निरस्त करे के प्रस्ताव, गवर्नर के पास भेजिस। कोरोना वैक्सीन के दूसर अउ बूस्टर खुराक मा रही 9 से 12 महीना के अंतर, सरकार के योजना तैयार। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह करिस ब्रह्मोस मिसाइल यूनिट के शिलान्यास। चिदम्बरम बोलिस, टीएमसी आप वोट काटे वाले पार्टी, बीजेपी ला सिर्फ कांग्रेस हरा सकत हे। चुनावी तैयारी के बीच देहरादून पहुंचिस जेपी नड्डा, बीजेपी कार्यकर्ता ला दीस जीत के मंत्र। IT छापा मा रायपुर मा मिलिस 2.5 करोड़ जब्त, 300 करोड़ के लेनदेन के मिलिस दस्तावेज। विजय हजारे ट्रॉफी के फाइनल मा दिनेश कार्तिक ह ठोकिस शतक, तमिलनाडु ह बनाइस बड़े स्कोर। तिल्दा नेवरा मा पंचायत सचिव ह कीस आत्महत्या, दू पेज के सुसाइड नोट बरामद। अमेरिका हटाही आठ अफ्रीकी देश ले यात्रा प्रतिबंध, 31 दिसंबर ले होही लागू। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।